होगा तो सारे जहान होगा मेरा ही गलबा मेरा ही गलबा। भैया सुना बोल काहे मार खिसियाता रहो तो बोल ना का कहत रे आओ तेरा कुछ मिलल बनी कुछ तो नहीं मिलल ना ते गाना गावत आवत रही तोरा कुछ मिलल बाटे हमारा मन करता था गाना गाता नहीं तो ऐसे का मतलब साइड हो बता ना कुछ मिलल बनी गम पना छे हो रे हट ना हट चल हट तारा गाना गाते तो कुछ मिलल बाबे हमेशा गाना गाता कुछ मिलल रही बाबा जी के धोखा मिलल ले बा चल ना तोरा अरे मैं बतावा ना का मिलल बाटे धोखा मिलल धोखा ले बा तो भाग ऐसा नहीं सुन क्या के मार मन करला बस तो भाग ना बताइबा हां बाबा बहना हमें हां ना तारा नो जरूर कुछ मिलल बाटे हमरा के नहीं बताओ हम तार छोट भाई ना है बताओ हम लोग के छोट हवा से छोट नजर आ पड़े रे हां हिट की लेका समय खेलो तो छोटा जीवा चले इतना बड़का हो गेल तर तू इतना पढ़ाई लिखाई में ना करे दू दिन चार तुमको ही बजा मार दिन चल भागना तुम्हें तो भाग आज कल लेका समय में मैं ना बताइबा जना देलन का जना नहीं हां जना का नहीं हां मैं बताओ भैया भैया बतावा ना तारा कुछ मिलल बा इसे गीत गावत हम देखे नहीं तू कोई गीत ना गावेला आज खूब गचरल गीत गावत ला भैया ने बता अरे मन जी को हम गाना बजाते यार वही गाना गाते आओ तो नहीं यार बाप रे ना झूठ बोला तरी गाना कुछ मिलल बाटे कुछ मिलल बता ना भैया ने बता ना बाबा जी के टुल्लू खोल के दिखाई ले दे मैंने जना देला ये थी भाई हां तार छोट भाई नहीं मत ठीक बा ना बताइबा नु ठीक बा मत बता आज के बाद अजन मिठाई मांगे खातिर हम खाते रहन बड़ा वाला लाल चुआ के मांगे खातिर हम ना दिन तरह के एको गो मिठाई आवन बाबू बता यहां बता हम अपना माई से जाके कह दे कि देख ना गुडवा बा हमर मिठाई छीन लेला नहीं खान बतावत बोर हो गए लेकिन बुद्धि ना मिले का बबुआ बता तनी माई से मत कह बबुआ हमार चला ठीक बा ना कह बता भैया ने बस बाद में बता ला पपियो नहीं का बताइए यार बताओ ना बताओ मर बुझाता कितना जनावत तरह तो सुने के शक्ति बानू तो बात ते सुन धरती हिलेगी आसमान गिर जाई पताल हिले लगी धरती एकदम तांडव करे लगी धरती आकाश ई कौन बात है अली गली बात समझते रहते हैं तब माने जोन बात खाती गाना गावत नाचत आवत रहा उ बताओ ना वे बतिया खातिर धरती आकाश हिले लगी ते बताबे कि ना पागल हो गए बताबे कि ना बताबे कि ना बबुआ न तो और नहीं गाना बा हमरा के अति कहले बड़ा ऐसे मिठाई आए खाती आज लाल छियो हमरा से मांगे खाती आज तो छोट लगा संस्था यारी करो मत छोट लगा एकदम बबुआ उठ निमन लड़का हो तू ये सब बात का जिद ना कोई जला ना बताओ तेरा कुछ मिलल बनू चाहे कोनो चीज एथी भइल बनू का नंतर का भइल का भइल लंका टोला से अच्छा चिन के लाए नहीं हां कौन सी मुर्गा अच्छा वो अंडा देले बा भाग रे बुरी मुर्गा तोरा अंडा देले बा ई को यही बात खातिर ते हमरा के कितना परेशान कइली सिया ये वाली बात रे का समझ रे ओइले गली बात नहीं खे कौन मुर्गा अंडा दे दे ई है ना देखो ओइ तोरा खातिर हमरा के कितना रुआ देले तू अंडा देबे अंडा दे सकता रे नहीं समझ सकत वेट सोच हमारा है गेहूं पटा के चल भाग गेहूं पटा के रे भैया कहाँ गइल ह गेहूं पटे खातिर अब मुर्गा के अंडा ए भैया सुन बा तनी बैठे बा एगो बात पूछी खिसिएबे ना ना पूछी ना पैसा लागी हमारे लागी हमरा के अच्छा मुर्गा अंडा देला नु मुर्गी अंडा देले हां ना हमर भैया कहत नु कि मुर्गा अंडा देला मुर्गी अंडा देले मुर्गा ना
मुर्गी अंडा देले हाँ ना हमर भैया कहत ला मुर्गी अंडा देला मुर्गी अंडा देवेले हमरा के सब जगह होत ला मार के भाग गया सालन मारे लो ऐसा ला हमर भैया कहला था मुर्गी अंडा देला और गोल मान सारे मकई के दिन में गेहूं पटवे खाली भेटा जासी और रुक जा ऐसा कहां गई रे मार के हमरा के साला जोरा होता हो तो ना मैं मारा ही फेर में लागल बड़ा सब अब हम जाते नहीं कोनो से कुछ ना थी और सारे लोग मिठाई ले खाते हम अपने भाइयों के और ये घर साले ले बड़ा इसको जाते नहीं